पूर्ण वसुंधरा को कहे हिंदू अपना कुटुंब, ज्वलंत इसका प्रतीक है। प्रयागराज 2025 का महाकुंभ है। महाकुंभ प्रयागराज में भीड़ भइल बा भारी, भीड़ भइल बा भारी। स्वर्ग से बढ़ी के लागी घटवा, देखी है अब की पारी, देखी है अब की पारी। महाकुंभ प्रयागराज में भीड़ भइल बा भारी, भीड़ भइल बा